की जब जईबू गुरु के नागरिया, गुरु ली है खबरिया। कहने की जब जईबू गुरु के चरनिया, शिव गुरु ली है खबरिया। का खबर ली है कि जब मनुष्य के तन तो पैला त सास के सेवा कितना कैला, कितना धर्म कैला, कितना धर्म कैला, का कमैला, का बनैला, का दान कैला, है ना। लोग अच्छा काम करते हैं तो मरने के बाद भी लोग कहते हैं कि ना है फलन बहुत अच्छा आदमी हलखिन, कैसे बेचारी मर गई थी। लेकिन जब बुरा काम जब करता है तो लोग जाने के बाद भी कहता है ओकर नाम काले है, वो तो ऐसा आदमी गल्लल हलो, ऐसा हलो, है कि ना। तो लोग लेके जाता है, सब धन बनाता है, दौलत बनाता है, रुपया पैसा सब बनाता है, सोना चांदी, लेकिन लेके कुछ नहीं जाता। जाता है तो क्या लेके जाता है? अच्छाई और बुराई लेके। चाचा जी इसलिए कहने है का, हाँ हार की जब जईबू गुरु के चरनिया, गुरु ली है खबरिया। ए हो गुरु ली है खबरिया, ए हो गुरु ली है खबरिया। सबको हाथ जोड़कर ऊपर, सभी लोग बोले सच्चे दरबार की। इधर से भी आप लोग भी है ना जो भगवान को मानते हैं, बोले सच्चे दरबार की। क्या बात है, इतनी सुन हाथ उठा दो, पूरा उठाइए, बोले सच्चे दरबार की। अल्लाह के ताली कहने है का, हर जब जईबू गुरु के चरनिया, गुरु ली है खबरिया। जब जई है गुरु के चरनिया, गुरु ली है खबरिया। दीदी है ली है खबरिया, भैया होली है खबरिया। दीदी है ली है खबरिया, भैया जी ली है खबरिया। जब जईबू गुरु के चरनिया, गुरु ली है खबरिया। जब जईबू गुरु के चरनिया, गुरु ली है खबरिया। सब लोग बोले सच्चे दरबार की, ऊपर सब लोग। अरे भैया क्या बात है। जय गुरुदेव। ताली पूरा बस सभी लोग पूरा पूरा पीछे वाली। हिया हिया जब पति जी कहते कि ए राजा जी, ए हमर सैया, ए हमर करेजा, तनी हम जाएब कहाँ, कौन बाजार हिया पर हवा? सीतामढ़ी, सीतामढ़ी बाजार जाही जी, तनी हमरा के 500 रुपया दा। जब बाजार से लौटबू तब पति जी कहथुन कि ए हमर रानी, जब तोहरा के 500 देनी त काका कैलू, त कनी आई रे जीवन ठहराऊ ना निर्बंसा, तो हमरा से हिसाब ले मैं का करी ना कैली जे। लेकिन हिया तो कैसे डरावा दे देमू, लेकिन जब वो सजनमा के पास जेमू, एक एक रुपया के हिसाब तोहरा के देवे पड़ी, का कैला, का कमैला, का बनैला, का दान कैला, कहीं के बका। कि केतना कमैला शिष्या, केतना बनैला शिष्या। केतना कमैला शिष्या, केतना बनैला शिष्या। और का किया किया कैला दाना पुनवा तेराइल दियावा। केदा के यहाँ कैला दाना पुनवा गुरु ली है खबरिया। ए हो गुरु ली है खबरिया, ए हो गुरु ली है खबरिया। जय हो। ए हो गुरु ली है खबरिया, शिव गुरु ली है खबरिया। जब जइबू गुरु के चरनिया, गुरु ली है खबरिया। जब जइबू गुरु के चरनिया, गुरु ली है खबरिया। जय हो। ताली में टिमिट सभी लोग पूरा पूरा। ओहो। बोले सच्चे दरबार की, बोले बाबा भूतनाथ की। ताली मिट में सभी लोग पूरा पूरा। ओहो, ए, ए। बोले सच्चे दरबार की ताली। ओहो, ए। जखनी जब कोड़ा के मार पड़े लगल कि तोहरा कितना सुंदर जन्म मनुष्य तन देहनी तका कैला। जखनी खूब अफसोस बड़े लगल, कहनी का कि हे गुरुजी बड़ी कमैनी, बड़ी धन बनैनी, महल पे महल टाइल्स मरमर सब लगैनी, सोना चांदी सब बनैनी, फोर व्हीलर गाड़ी एसी कूलर सब लगैले हनी। लेकिन सुना गुरुजी कहा तरीका, बहुत है कामैनी गुरुजी, बहुत पानैनी गुरुजी। जय हो। बहुत कामैनी गुरुजी, बहुत पानैनी गुरुजी। ओहो। कुछो ना कैनी दान पुनवा गुरु ली है खबरिया। कुछो ना कैनी दान पुनवा गुरु ली है खबरिया। बोले शिव गुरु महाराज की, बोल सच्चे दरबार की। ताली पूरा पूरा। का कैसे? गुरुजी हमारा पास इतना धन दौलत रहे कि माया में भुला गई कि कोई भक्ति भजन भी होवे है। ना कभी भक्ति भजन कैनी, ना कोई तीर्थ धाम घुले गई नहीं। हमारे इतना सुंदर पति जी हलन, उनका रूपे निहारते निहारते समय पार हो गई। इतना सुंदर बाल बच्चा हले, ओकरे खेलते खेलते दिन दुनिया पार हो गई। है तनिक घर ही में हारन गुरुजी, बड़ी सुंदर स्वामी जी। सजनमा के पास जेबू तोहरा के तब एहसास होई कि का कमी छोड़ के एनी हम। हिया तो कहलू है हम इतना अमीर बानी, हमारा सोझा कोई है? बड़ी हम इज्जत में बानी, बड़ी प्रतिष्ठा रख ही, बड़ी एसी कूलर में रह ही, बड़ा घर के पुतोही, बड़ा घर के बेटी ही, लेकिन सब हुए निकल ही जखनी कोड़ा के मार बसरी है। बोलिए सच्चे दरबार की, बोलिए भक्त भगवान की, बोलिए सच्ची दरबार की।